नमस्कार, प्रणाम। चंदन चुतिया ब्लॉक में आप लोग के स्वागत बाटे। हम एगो बहुत दुर्घटना दुखित बात लेके आए बने रोरा के सामने। हम इतने कहल चाहम कि इस वीडियो के रोरा सब सपोर्ट करी जा, आई करी जा, शेयर करी जा। एक बारे में रोरा सबके बहुत हमने के बात बताओ तनी जा के जवानिया गांव के बारे में कुछ दिखावे के वीडियो अपना चैनल ले दिखावे के कोशिश करते जा। थोड़ा आइए नहीं भाई देखी जा हमनी के वीडियो। इतना दुखित घटना बाटे ए गांव के, बहुत समस्या बाटे जवनिया गांव के। एह दुखित घटना में आप लोग के शामिल होके के बाटे। हम रोरा से इतने रिक्वेस्ट करम कि ए गांव में आके समस्या के देखे के बाद उत्तर प्रदेश के डीएम साहब आगुलन वो नाई से चल के अपनी कन के डीएम साहब के आहे था नहीं के। हम इतने रिक्वेस्ट करम डीएम साहब से कि उहों के जाए या समस्या देखी तो आई हम आप लोग के कुछ गांव के आदमी से समस्या के हल जानल चाहतनी या पूछल चाहतनी जा। आई रोरा सब के भेंट करावतनी तो कोनो अथी करवाओ। ई तो बिहार सरकार से एक और कोई अथी होई नु करावे। देखो तो हम रहनी है ना गाँव घड़ी के बनाओ गाँव नहीं के पता सुनिए कि आई रन यूपी के डीएम साहब ये घूमे आई रहा काल आई काल अपना बिहार के नहीं क्या डीएम साहब कहाँ बराबर कर रहा है तो कहाँ कौन जाना मतलब उनका सूचना हो गई बाकी हाँ गांव में है स्थिति। हाँ सूचना होके तो माने इतना वीडियो बनता डाला था उनकर लौकते नहीं के चश्मा उनकर फूट गइल बा का हो गइल हां झूठ से बोले। माने गांव के समस्या निकलो को थई सब व्यक्ति कितना परेशान बाटे। दिन रात बाल बच्चा लेके आदमी यहाँ सोचता कि क्या होई का ना होई। अरे कोनो इनको जानल बा फिर है तो एकदम पानी पानी हवा को जो कब का को दी कौन ठीक बा ई काल अपना भस। हां परेशान सब फसल बा है कुल भइले यहां तो और भी पानी शॉर्ट गइल बा। हां ओने रहो तो दिखावा ओने काम हवा उड़ाल सोन चिरैया जावे बाने सब काठी के सुख बा सब के दुखन बा। आदमी घर छोड़ भाग गइल। भोजन बनते नहीं के सब सामान ढोए में है सोना हटावे में सामान का करो। हमनी के अपना डीएम साहब से एगो रिक्वेस्ट बा कि डीएम साहब जितना जल्दी होके रोरा आई ये गांव के समस्या समझी आ बुझी या देखी। ऐसे कि गांव बहुत दुखद बिया, बहुत परेशान बिया। हम रोरा से हाथ जोड़ी करतनी कि आके गांव के समस्या बुझी। बहुत बाल बच्चा गाय जंतु सब इंसान ले सब परेशान, बहुत परेशान बा। डीएम साहब आई ए गांव के समस्या बुझी। अरे वहाँ के तो लौके के चाहिए। मोबाइल खोलते एकदम ऊपर बुझाता खाली जवनिया गाँव जवनिया। तब चाचा एक बारे में का कहतनी हम जौन राय देनी है ठीक बानू। हाँ डीएम साहब के आवे के चाहिए एकदम जरूरी बानू जरूरी। तो डीएम साहब जहाँ कहीं भी बानी हमने के रोरा वीडियो पहुँचे तो जितना जल्दी होके जवनिया गांव में आवे के कष्ट मत करी रोरा आई। बहुत गांव के समस्या गंभीर बा। तो भैया एक जगह के कुछ समस्या के बारे में बताई। का समस्या के बताई बारे में भैया? देखो तोरा यूपी के आके डीएम साहब सब देख के गइल। आ बिहार के डीएम साहब के पते नहीं थे का बिहार के विकास बा कुछ नहीं थे। उनकर तो पते नहीं थे कहाँ बानी कहाँ ना। ये तो बात ठीक होता नहीं। हमने के देखने जाए जवनिया बहुत परेशान में बा, बहुत मर्द गाय भैंस सब कुछ परेशान में बा। आदमी तक एकदम रो दिले बा। का करबा डीएम साहब के पते नहीं थे। पेड़ पौधा कुली काट के देखता सब देखत रही सब जाम बोरा बोरिया सब जाम करता आदमी बहुत परेशान में बा। देखत रही सब घर